अॼु पाण सोल्व कंदासीं इंट्री टेस्ट जेका अॼु थी ॿावीह अक्टूबर ते उनमें जेके हीअ इंट्री जा कोश्चन आहिनि पाण उहे पहिरियां इंग्लिश जो पोर्शन सोल्व कंदासीं पो पोइ आस्ते आस्ते जनरल नॉलेज इहे जेके बि आहिनि पेपर उहे सोल्व कंदा ईंदासीं उनमें जेके तव्हांखे फर्स्ट ॾिनल आहिनि चए थो सेनानम ॿुधायो इनफेचू इनफैचूशन इनफैचूशन जी माना छा आहे उन माना आहे कंहिंसां प्यारु या कंहिंजे बारे में पेशन हुजे तंहिंजे करे जेको राइट ऑप्शन आहे उहो पेशन ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे सेकंड में चए थो इन विड्यूअस इन विज्यूअस माना कंहिंखे जेका व अणवणदड़ हुजे अनप्लेज़ेंट हुजे ठीकु आहे उहो सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे अटैम्पट जी माना कंहिंखे ट्राए करणु स्ट्राइव करणु ठीकु आहे तंहिंजे करे जेको राइट ऑप्शन आहे उहो पंहिंजो डी ऑप्शन आहे कोश्शन नंबर चोथें ते अचूं चोथें में चए थो नेग्लेंट Negligent. Negligent माना कंहिंजो केअरलेस हुजे केअरलेस त हिन में जेको आहे राइट ऑप्शन आहे आफ़ी असुल में इहो आफुल आहे टेरिबल हीअ ऑफ़ी लिखियो अथनि हिन में जेको राइट ऑप्शन आहे उहो पंहिंजो टेरिबल आहे ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे कोशन नंबर छह ते छह में चए थो हेपोक्रेसी हेपोक्रेसी माना ठगी करणु त हुन जो राइट ऑप्शन आहे अपराइटनेस बी जेको आहे राइट ऑप्शन क्वेशन नंबर सतें ते अचूं सते में चए थो क्वेशन नंबर सेवन में चए थो अपोज़िट ॿुधायो हेट्रोजीनियस जो हाणे हेट्रोजीनियस जो माना जेके डिफरेंट हुजनि ठीकु आहे पोइ हुनजो हे अपोज़िट थींदो होमोजीनियस ठीकु आहे तंहिंजे करे रो राइट ऑप्शन आहे उहो पंहिंजो होमोजीनियस आहे पर हिते सिमिलर बि ॾिनो अथनि ॿ पाण में त जेको राइट ऑप्शन पंहिंजो जेको एक्जेक्ट आहे उहो पंहिंजो होमोजीनियस आहे क्वेशन नंबर अठे ते अचऊं अठे में चए थो इम्पार्शल जी माना ॿुधायो इम्पार्शल माना अनब्यास हुजे ठीकु आहे पर हिते जेको इंटर्नम पुछे थो इंटर्नम थींदो पंहिंजो ब्यास ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर नाए में पुछे थो टर्मिनेट जी माना ॿुधायो टर्मिनेट माना ख़तमु करणु बंदि करणु सही आहे हाणे ईंदी बि माना बंदि करणु हाल्ट बि माना बंदि करणु स्टाफ माना बंदि करणु तंहिंजे करे राइट ऑप्शन आहे उहो सी

स्पेलिंग करेक्शन ॿुधाइणी आहे एडवेंटेशियस एडवेंटेशियस जी सही स्पेलिंग ए आहे ठीकु ए जेका में पंहिंजी राइट राइट ऑप्शन आहे ॿियो मिस्टीरियस जी करेक्ट स्पेलिंग उहा सी आहे सी जेको राइट ऑप्शन आहे छो टे में पुछे थो त बेरोक्रेसी जी माना ॿुधायो बी बेरोक्रेसी बी यू सां थींदी आहे बी ऐं डी वारा ऑप्शन त क्लीअर क्लीअर रिमूव थी पोयां बेरोक्रेसी में सी वाए ईंदो आहे तंहिंजे करे जेको राइट ऑप्शन आहे उहो पंहिंजो ए आहे क्वेशन नंबर चोॾहें ते अचूं चोॾहें में चए थो तव्हां ॿुधायो कॉन्शियस कॉन्शियंसशियस जी माना ॿुधायो उन जो जेको राइट ऑप्शन आहे उहो डी आहे डी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ऐं कवशन नंबर पंद्रहें में चए थो इललिजिमिट इलिजिटमेट जी कहिड़ी स्पेलिंग सही आहे इलिजीटमेट जी जेका स्पेलिंग सही आहे उहा पंहिंजी ॿी जेका आहे पंहिंजी इलिजिटमेट जी स्पेलिंग सही आहे हाणे कुझु अचनि था नेरेशन जा क्वेशन हाणे नेरेशन जा रूल्स जेकॾहिं तव्हांखे ईंदा हूंदा छाहे प्रेसेंट हूंदो उनखे पास पास्ट में कंवर्ट करिणो पवंदो जेके बि केन हूंदो कुड में कंवर्ट करिणो हूंदो ठीकु आहे को ऑडर मिलियलु आहे रिक्वेस्ट मिलियलु आहे उहे उन में कंवर्ट करणा पवंदा बिल हूंदो त वुड में कंवर्ट करिणो पवंदो ठीकु आहे इहे सिंपल आहिनि इहे पाण हीअं कंदा ईंदासीं ही ही टोल्ड मी आई एक्सपेक्टेड हाणे हिन बसि सिर्फ़ु पास्ट में कंवर्ट करिणो आहे एक्सपेक्टेड मी टो अटेंड द फंक्शन डी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे डी क्वन नंबर सत्रहें में चए थो अहमद सेट अहमद सेट दो हॉस्टल रिसेप्शनस्ट केन यू टेल मी द टेरिफ रूम्स हिन में जेको टेरिफ़ रूम्स जेको हिन में जेको राइट ऑप्शन आहे उहो पंहिंजो डी आहे अहमद आस्ट द होटल रिसेप्शन इफ ही गुड टेल हिम द टेरिफ रूम डी जो राइट ऑप्शन है क्वेश्चन नंबर अरड़हें हाँ हेतु ब्रिंग अ गलॉ प्लीज़ प्लीज माना एक रिक्वेस्ट आ रिक्वेस्ट आज रप्शन जनत रिक्वेस्टेड ब्रिंग अ गल ऑफ वाटर बी जो रप्शन क्वेश्चन नंबर उच शी सेड दे विल हाँ सिंपली तक पास में विल विल के वुड में कन्वर्ट वुड बी हाँ शी सेड दे वुड बी लीविंग सोन सी जो में राइट ऑप्शन है, ठीक है हाँ लास्ट उनमें में तो आई विल क्लीन द क्लीन द कार टुमारो टुमारो को हाँ कन्वर्ट कर फॉलोइंग डे में विल के कन्वर्ट कौ वुड में ठीक आई खे कंवर्ट कंदो छा जेको सब्जेक्ट हूंदो उन हिसाब सां हसन एंड डोल्ड हिस फादर ही कुड ही वुड क्लीन द कार फॉलोइंग डेड ए जी गुआइनि में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे हाणे इहा नेरेशन थी वई उन खां पोइ तव्हांजा प्रेपोज़िशन आहिनि प्रेपोज़िशन में जेको आहे एकवीह में चए थो त मेनी पीपल हैव बीकम एंटरप्रोड ड्यू टू एन एप्टीट्यूड फार बिज़नेस ए जी ॻोइनि में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ही वॉज़ अक्यूज़्ड ऑफ Accused ऑफ ब्लेम फॉर ठीकु आहे एफिलेटेड टू टू द यूनिवर्सिटी ही रीचड लाहौर बाए बस डी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे डी हाणे अचूं हाणे Thodo. पंजवीह My sister loves. माय सिस्टर लव्ज़ अॻिते नथो अचे छवीह सतावीह में अचूं सतावीह में चए थो द ओल्ड लेडी टच्ड एंड पेंटेड द पेंटेड द काओ पेटेड द काओ सॉरी हाणे हिन में जेको राइट ऑप्शन आहे हिन में तव्हांखे सिर्फ़ु छा करिणो आहे पेसिवाइज़ में टू बी वर्ब यूज़ करे वर्ब जो थर्ड फार्म यूज़ करिणो आहे हाणे पास्ट मिलियल आहे पास्ट जा टू बी वर्ब वाज़ आहिनि ऐं थर्ड फार्म यूज़ करे वर्ब जी तव्हां उहो करे सघो था तंहिंजे करे जेको राइट ऑप्शन आहे द काऊ वॉज़ टचड एंड पेटेड बाए द ओल्ड लेडी सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे क्वेशन नम्बर पंजी क्वश्चन नंबर त इहो आहे काऊं सतावीह अठावीह ते अचूं वीह में चए थो स्टूडेंट हैव ऑलवेज़ एडमायर्ड इकबाल्स पोएट्री हाणे इकबाल्स पोएट्री सिंगुलर आहे इकबाल्स पोएट्री हैस ऑलवेज़ बीन एडमायर्ड बाए स्टूडेंट ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीक ये में पाजो राइट ऑप्शन आ क्वेश्चन नंबर उटी तुम्हें चाहे तो स्टूडेंट आर डेकोरेटिंग द स्टेज फॉर एनुअल डे सेलिब्रेशन फॉर एनुअल डे सेलिब्रेशन के लास्ट में रखो ठीक है एसतनी ना करी द स्टेज के सब्जेक्ट की याद अच्छों द स्टेज हाँ आर बी द स्टेज इज़ बीइंग डेकोरेटेड बाय बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे बी छा आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे छा थो चए द स्टेज इज़ बिंग डेकोरेट बाए स्टूडेंट फॉर एन्युअल डे सेलिब्रेशन ठीकु आहे क्वेशन नंबर थर्टी जेको लास्ट आहे उनखां पोइ इंग्लिश जो पोर्शन मुकमल थी वेंदो उन में जेको लास्ट उन में चए थो दे हेल्ड मीटिंग वेरी हेल्ड छा आहे हेल्ड पास्ट आहे होल्ड जो हाणे हिन जो होल्ड जो जेको थर्ड फॉम आहे उहो होल्ड द मीटिंग वॉज़ होल्ड

क्वेश्चन नंबर टेटी में चए वु कंट्री इज़ लोकेटेड इन द नॉर्थ ऑफ पाकिस्तान नॉर्थ में केर है पाकिस्तान के चाइना डी में राइट ऑप्शन आ क्वेश्चन नंबर चौटी में चए मार्क जकरबर्ग एसोसिएट हा मार्क जकरबर्ग सर के खबर आ फेसबुक सी जो राइट ऑप्शन रप्शन क्वेश्चन नंबर पटी में तो हु बिकेम द यंगेस्ट फॉरन पाकिस्तान यंगेस्ट फॉरेन मिनिस्टर केर आिलावल भुट्टो जरदारी बी जो है में और राइट ऑप्शन आ। क्वेश्चन नंबर चौटी में चे तो द फेमस पाकिस्तानी एक्टर मिसर कवी खान सितारे इम्तियाज निशान हैदर डाइड इन उनमें जी राइट ऑप्शन आ मार्च ट्वेंटी थ्री सी जो है और राइट ऑप्शन आ। क्वेश्चन नंबर सतटी में चौं अचों चे तो अकॉर्डिंग टू पाकिस्तान ब्यूरो स्टेटिक द ग्रोथ पॉपुलेशन इन पाकिस्तान टू थाउजेंड ट्वेंटी थ्री इज़ ठीक वह केतरी आ टू पॉइंट फाइव फाइव ए जो राइट में पांज रइट ऑप्शन क्वेश्चन नंबर अठटटी से अचों अठटी में चए थो डब्लू ए एफ WAF एफ जो फुल फार्म आहे वोमेन एक्शन फोरम बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर उणेतालीह ते अचूं हू इनवेंटिड रेडियो मार्कुनी सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर चालीह ते अचूं चालीह में चए थो वुच लेक वुच लेक इन सिंध ओवरफ्लो बिकेम बिकेम बिकॉस ऑफ फ्लड इन टू थाउज़ैंड ट्वैंटी थ्री ओवरफ्लो कहिड़ी अथई मंछर ढंढ सी जेको राइट ऑप्शन क्वेशन नंबर एकेतालीह ते अचूं द फेमस पाक द पाकिस्तानी द फेमस पाकिस्तानी प्लेयर डेश टेश रिसीवड तमका इम्तियाज़ इन स्पोर्ट्स इन मार्च टू थाउज़ैंड ट्वैंटी थ्री उहो जेको मिलियो उहो बाबर आज़म खे मिलियो ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे कोश्चन नंबर ॿाएतालीह ते अचूं ॿाएतालीह में चए थो हू इज़ करंट डायरेक्टर जनरल या चयूंसि हेड ऑफ इंटरनेशनल एटामिक एनर्जी एजेंसी जंहिंखे छा चइबो आहे आई ए ई ए وہ کہہ رہا او اپ جو رافیل ماریانو گروسری اے جج گوان میں پجو رائٹ اپشن ہے کوسچن نمبر 43 میں چے تو হু از کرنٹ چیف جسٹس اف پاکستان پاکستان کیرا فائز عیسیٰ سی جج گوان میں پجو رائٹ اپشن ہے کوسچن نمبر 44 میں چے تو وچ از دا لارجسٹ کنٹونمنٹ اف پاکستان وہ کیڑا خیریاں کنٹونز سی جج گوان میں پجو رائٹ اپشن ہے کوسچن نمبر क्वेश्चन नंबर पताह में चे तो फाटा हैज़ बिकम पार्ट ऑफ देश टेस्ट प्रोविंस ऑफ पाकिस्तान के, पी के डी जो राइट ऑप्शन क्वेश्चन नंबर छहताली अचों नेशनल व्हाट इज द नेशनल फ्लावर ऑफ पाकिस्तान उनमें राइट ऑप्शन वो सी यास्मीन सी राइट है क्यो्चन नंबर सतेतालीह ते अचऊं सतेतालीह में चए थो सी पे कैज़ देश टेश रूट इन पाकिस्तान सी पेक हैज़ थ्री रूट इन पाकिस्तान 3 थ्री राइट ऑप्शन पंहिंजो कहिड़ो आहे राइट ऑप्शन आहे पंहिंजो बी ठीकु आहे उन खां पोइ जेको क्वेशन नम्बर अठेतालीह में चए थो विच सुर आहे टॉइस उहा जेको सुर आहे उहा अलनमल आहे सी जेको आहे में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर चए थो हाउ मेनी फर्ज़ इन वुज़ू हैज़ उनमें जेको राइट ऑप्शन आहे फोर सी जेको आहे में पंहिंजो राइट ऑप्शन आहे नम जंहिंमें चए थो नमाज़ इस्त इस्ट द स्काए इज़ अ पर पर्पज़ ऑफ रेन डी जेको आहे पंहिंजो राइट ऑप्शन आहे जनरल नॉलेज ऐं इंग्लिश पार्ट थ्री में चए थो हाणे फस्ट कोश्शन में चए थो त कलर ठीकु आहे चए थो येलो ऐं ये ग्रीन कलर मिलंदा त कहिड़ो कलर ठाहींदा उनमें जेको राइट ऑप्शन आहे उहो पंहिंजो लाइम कलर आहे ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वशन नंबर सेकेंड में चए थो त चए थो त हाउ मेनी कलर्स सॉरी दे आर आर डेश कलर्स इन रेम्बो रेम्बो में कलर केतिरा हूंदा आहिनि रेम्बो में कलर सत हूंदा आहिनि बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेश्चन नंबर नेक्स्ट चाहे तो नेक्स्ट में चाहे स्टडी ऑफ यूनिवर्स इज कार्ड स्टडी ऑफ यूनिवर्स के चवन कॉस्मोलॉजी ठीक है क्वेश्चन नंबर चौवंजा अचों चौवंजा में व्हिच ब्लड सेल्स आर कार्ड सोल्जर ऑफ बॉडी उनमें ऑप्शन ऑप्शन ए वाइट ब्लड सेल क्श्चन नंबर पंजवंजाह में चए थो वॉट इज़ द एटामिक साइन ऑफ पॉटाशियम पॉटाशियम जी साइन जेका आहे उहा के सी जेको आहे में राइट ऑप्शन आहे क्शन नंबर छावंजाह ते अचु छावंजाह में चए थो सेवर डिफिशंसी ऑफ विटामिन डी विटामिन डी जे करे कहिड़ी थींदी आहे उहो थींदी आहे रिकिट्स बी जेको आहे हिन राइट ऑप्शन आहे क्वशन नम्बर सतवंजाह विच ऑफ द फॉलोइंग गैसिज डिजॉल्वड्ड इन वाटर उनमें हाँ डिजोल्व कड़ी थी ऑक्सिजन कार्बन डाइऑक्साइड नाइट्रोजन तेज कर राइट ऑप्शन ऑल ऑफ थीज आ क्वेश्चन नंबर अठवंजा से अचों वु प्लैनट इज कॉल्ड एज सिस्टर ऑफ अर्थ वह कड़ो आलैनट आनस डी जो रप्शन क्वेश्चन नंबर क्वेशन नंबर उणहतरि ते अचऊं उणहतरि में चए थो डाइमंड जेको आहे उहो मेडप ऑफ आहे छाजो डाइमंड जेको आहे उहो कार्बन जो ठहियलु आहे सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे चए थो वन अपान हंड्रेड मीटर इज़ इक्वल टो वन अपान हंड्रेड इक्वल डो वन सेंटीमीटर ठीकु आहे वन सेंटीमीटर कीअं लॻंदो वन अप वन सेंटीमीटर माइनस टू टेरेस पावर माइनस टू माइनस टू खे हेठि करे ईंदासीं त माना पान हंड्रेड थींदो ठीकु आहे तंहिंजे करे जेको राइट ऑप्शन आहे वन सेंटीमीटर क्वेशन नंबर एकहठि ते अचऊं एकहठ में चए थो हिन स्क्वाएर द साइज़ ऑफ ऑल फोर साइड हाणे जेको स्क्वायर में हूंदो आहे साइड हुननि जूं इक्वल हूंदियूं आहिनि ॿी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर ॿाहठि में अचूं चए थो हिकिड़ो यूनिट आहे कोज़ेक्स उहो जेको मेजर कंदो आहे द अमाउंट ऑफ वाटर रिलीज्ड फ्रॉम रिजर्वर उनके की उनको जो, जो, जो वो छाजे बराबर आ क्यूबिक सेंटीमीटर पर सेंटीमीटर पर सेकंड ए जो राइट ऑप्शन है ठीक है क्वेश्चन नंबर टेहठ तू टठ में चे तो मेडिकल डॉक्टर वो इज स्पेशलिस्ट इन आई साइड उन चाहो तो ओपेथोमोलॉज ओपेथोमोलॉजिस ठीक है एक्को इन में पोज राइट ऑप्शन है क्वेशन नंबर चोहठि ते अचूं चोहठि में चए थो क्वेशन नंबर चोहठि में चए थो मेजरिंग यूनिट ऑफ टैम्परेचर हाणे टैम्परेचर जो सेल्सियस केल्विन फरामाइट इहे सॼा यूनिट आहिनि कंहिंजा टेम्परेचर जा जंहिंजे करे राइट ऑप्शन पंहिंजो ऑल ऑफ दीज़ आहे पर जेकॾहिं एसा यूनिट पुछे त पोइ एसा यूनिट आहे तव्हांजो केल्विन ठीकु आहे नंबर पंजहठि ते अचूं ओज़ोन लेयर्स प्रोटेक्ट लिविंग थिंग्स फ्रॉम अल्ट्रा वायोलट रेडिएशन डी जो है राइट ऑप्शन डी अल्ट्रा वायोलेटेड रेडिएशन द प्रोसेस ऑफ आर्टिफिशल रेन इज कॉड उनके चवन क्लाउड सीडिंग बी जो रप्शन क्वेश्चन नंबर सतहठ से अचों सत में चे right yeah. right तो देश देश इज यूज ट्यो क्लीन आईज फ्रॉम रोड उत पा यूज कदा साल्ट एको है राइट ऑप्शन क्वेशन नंबर अठहठि में अचूं अठहठि में चए थो अ मिनरल वुच हेल्प अ मिनरल वुच हेल्प इन अ रेड ब्लड सेल मेकिंग रेड ब्लड सेल उन जो जेको राइट ऑप्शन आहे उहो पंहिंजो आइरन आहे बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वश्चन नंबर उणहतरि में चए थो प्लाटर इज़ एन एग्ज़ाम्पल हाणे प्लाटर इहे सम्झो प्रिंटर वांगुरु हूंदो आहे जेको पिक्चर छो कंदो आहे तंहिंजे करे जेको इहो आहे इहो आउटपुट डिवाइस आहे इहे जेको हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर सतरि जेको लास्ट आहे जर्नल साइंस पोइ पूरी थी वेंदी जेकॾहिं तव्हां चैनल ते नवां आहियो सब्सक्राइब कयो ऐं दोस्तनि सां शेयर कयो उन सतरि में चए थो त हाओ मेनी की इन कीबोर्ड ऑफ कंप्यूटर हाणे चारि अहिड़ो आहिनि अप डाउन इन राइट लेफ्ट तंहिंजे करे डी जेको आहे पंहिंजो राइट ऑप्शन ठीकु आहे वधीक